जागन रो, विश्वासीमा ठ्यारन रो, रोषमेती रो, जोरेवाळ वेन रो। भाईबंदो, आजेर दाड़ो हापण से भळताणी अगडीर कोरिन्थीर उतरम आखरीरो हांसो कतो 16मो हांसे मारी खबरेउने ध्यान करलेन जारी छां। आंगे अगडीर हारीन वांचरो छूं। देवेर जनुर वासे भेटेर कारणे म गलतियार संगेउने नियम किदो जेर नई तम सदा करो। भाईबंदो, ये आखरीर हांसेमा पौलु कतराईको खबरेउने मालम करन छे। अगडीर चार हारियोमा यरूशलेमेमा गरीब विश्वासियोने देर भेटेर कारणे मालम करतो। 5मो हारीती 9मो हारी ताणो पौलुन सुजोको निशानेर कारणे मालम करतो। 10मो हारीती 24मो हारी ताणो कोरिन्थी शारेमा सुजोको विश्वासुलेर नाम लेताणी उंदेर कारणे मालम करतो। क्रिस्तु येसुर वासु वो कूं बंचे को मालम करन ये उतरमेर ध्यानेउने पूरो कररो छो पौलु। ये हांसेमा पौलु धरगडिया यरूशलेममा सुजोको गरीब पवित्रेर वासु भेट गोळा करनो कन सरू कररो छे। अगडी कोरिन्थीर उतरम 15मो हांसेमा विश्वासुलेर महिमार भरोसार कारणे मालम किजोको पौलु ये खबरेन जल्दी बदलावणी करन हापण बंचेरो जीवणो स्वर्गलोकेमा छ कन उंच छजोको जीवणो पायने कुंतनो कन उंपर छजेने ढूंढनो कन ओज वक्ते प्रे ये जगेमा छजोको येसु क्रिस्तुर दासेउने भूल जाय छेनी कन कजोको सत्यन पौलु हरदे कररो छे। गरीब छजोको विश्वासुलेने कन्नाय सदा भूल जाय छेनी कन उंदेर आपतीमा हापण आदलेन ढैंग करनो कन पौलु केतो छे। एर बारेमा विश्वासुल से संगमे से बोजाती रेणो कन पौलु केतो छे। क्रिस्तु येसुमा विश्वासुल से भाईबंद वेन छे। जेर वासुज एकीर दुःखेमा एक भळन रेणो, प्रेम दिकाळणो, पापी छजोको हापणु प्रे देव कतरा प्रेम दिकाळो को हरदे लाताणी सेन प्रेम करनो कन पौलुर सोच। प्रेमाती छजे माहिती हापण ताकत छजेत्रा मट्टुकु प्रभुर सेवार वासु, पवित्रेर वासु संग खर्च करनो। देवेर बेटी बेटा दजोको भेट देवेन कतराईको खातर वचे। देव तमेने आशीष दजूं। तमार छजे माहिती तमार संगमेउने भेट दो, गरीबेर उंपरे दया दिकाळो। अगडी कोरिन्थीर उतरम 16मो हांसो 2मो हारी। माऊ जना भेट गोळा न करजूं हर एक दितवारेरन तमाम हर एक आदमी वो फायदो पायजूं ओर कने थोड़ा पीसा जमा करनो। भाईबंदो, येसु क्रिस्तु प्रभु मौतेन जीतन हाटो उठजोको दाड़ोज दितवारेरो दाड़ो। दर्शनेर ग्रंथ 1मो हांसो 10मो हारीमा दितवारेने प्रभुरो दाड़ो कन लखान छे। यूदुलेने आरामेरो दाड़ो कुंचको नवो करारेमा विश्वासुलेने वो दितवारो दाड़ो सरीको संग सारी भळन प्रभुन हरदे लाते बाटी तोड़जोको दाड़ो दितवारे दाड़ो कन देवेर ग्रंथेमा आवचो लखान छे। अपोस्तलेर काम 20मो हांसो 7मो हारी। दितवारेर हम बाटी तोड़ेन गोळा वेगे जना पौलु लारे दाड़े जायरो रे। जेर वासु उंदेन बोधा करतो आज राते लगु वाते करतो रो। भाईबंदो, दितवारेर हम बाटी तोड़ेन गोळा वेजना कन लूका भक्तिदार लकरो छे। दितवारेर संग सारी भळन बाटी तोड़ेरो, हर एक भेट देरो कन कजोको देवेर वातेर नई छजोकोज प्रभुन धोकेमा भेट देरो सदा एक भाग वेताणी छे। भेट देर बारेमा अतरा कन केनी छेनी पण घणो वस जूं, आशीष पावत जूं देणो कन लखान छे। एर बारेमा कांई सदा जोरबारी छेनी। जेर खातरे जको खुशीती देवेन देन, देवे ढैंती वार्षिक आशीषेन पायेवासु। 2मो कोरिन्थीर उतरम 9मो हांसो 7मो हारी। जोरबारी न रजूं हर एक वर दल्लेमा घट करला जूं देणो। कसन कतो खुशीती देवाळेने देव प्रेम करछे। भाईबंदो, ये वातेउन भूल जाओ मत। देवेन देर भेट कूं देणो को, कूं वाड़कम करनो को, देवेर वातेमा आवचो लखान छे। अगडी कोरिन्थीर उतरम 15मो हांसो 3मो हारी। माऊ जना कुण छाजको कन तम कागद दोचो को उंदेर हातेती तमार भेटेने यरूशलेमेन देमलु छूं। भाईबंदो, देवेर कामेउने से भळन करेरो कतराईको आचो। यरूशलेमेन ले जायने गोळा किजोको भेटेने लेन जायने कुण छाजको, कुण ले जावचको, उंदेमा थोड़सेकुने नियम करनो कन पौलु संगमेन मालम किदो। संगमेमा भारी आचो नम्मकमेती रेताणी आचो गवाईन पान छ जकोज ई भेट दिमलेर काम हवाल करनो कन पौलु ये उत्तरेम लको। संगमेमा छ जको काम से एकलोज करेरो आचो कोनी। दीन अतो वारसेक भळन देवेर काम करेरो कतराईको खातर छ जको। अगडीर कोरिन्थीर उत्तरम 16मो हंसो 4-5 हारी। म सदा जायेर वेजावतो वो माती सदा आवछे, पण मासिदोनिया फरेने जाऊं कन केलेरो छूं। जेर वासे मासिदोनियाने जाऊं जना तमाडे सदा आऊं छूं। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, देवेर कामेर सेवामा पौलु प्रयाण करेमा सदा देवेर खातरेर नई ग्रहण करलेताणी चालो। देवेर खातर आवजूं यरूशलेमेन पौलु जायेरो वतो, वोर बरोबर कोरिन्थी संगमे माईती भेट ले जायेने नी वे जको आदमी सदा वोर लार आवणो कन पौलु कुंतरो छे। मासिदोनियान पौलु जायेर कारण सदा प्रभुर ऊपर आधार पड़न पौलु वाते कररो छे। प्रभुर विश्वासेमा छ जको हर एक विश्वासुल देवेर ऊपर आधार पड़न चालनो। मासिदोनियाने जायेरो देवेर खातर वतो वाटेमा कोरिन्थी संगमेन देखेने पौलु मन्यती छे। अगडी कोरिन्थीर उत्तरम 16मो हंसो 6मो हारी। जेर वासे तमाडे थोड़ासेक दाड़ थमियो, एकाज वणा सियाळो सारी रियो, जना म जाऊं जको जागेने तम मने रवाना करेजा। भाईबंदो, कोरिन्थी संगमेमा भावटी पड़ जको पौलु वतेर पवित्रेउने देखणो कन आसाती छे। पौलु किदो जको सेवान देखताणी वन भळाई करनो कन केलदो जको आदमी सदा संगमेमा छे। देवेर संगमेमा विश्वासुल कुण रेणो को, कुण चालनो को, पौलु से खबरेउने आचो मालम कररो छे। देव चलायो जूं पौलु चालरो छे। अगडी कोरिन्थीर उत्तरम 16मो हंसो 7-8 हारी। प्रभु सेलु दत्तो तमार कने थोड़ासेक दाड़ रेने कुंतरो छूं। जेर वासे अबे वाटे पर तमेन देखेने मन खातर छेनी। भाईबंदो, कोरिन्थी शारेन जान पवित्र वेन पौलु देखणो कन आसाती छतोई देवेर खातर वतो देखणो कन केरो छे। हनुज आपणेन छ जको सोच, ध्यान प्रभुर खातर आवजूं रेणो। जेर वासुज आज खबरेर यात्रामा पौलु ओर खास सोचेर नई कोनी, पण देवेर खातर आवजूं वारसेक जागेउने दर्शन वेन आज खबरेन प्रचार किदो। वारसेक जागे परे येसु प्रभुर आज खबरेन लेन गो। आज खबरेर दीमो यात्रामा पौलु आसियान जावणो कन सोचती रतोई आत्मा चलायो जूं ओर यात्राने ऐरोपा साम फेरो। अगडीर कोरिन्थीर उत्तरम 16मो हंसो 9मो हारी। मोटो सेवा करेने मन आचो वेळा मळी, मार ऊपरे फरफड़ेवाळ सदा छे। जेर वासे पेंतकोस्तु लगु एपेसीमा रूछूं। भाईबंदो, दरवाजा मार वासु निकळन छ कन पौलु केरो छे। निकळन छ जको दरवाजा देवेर आज खबर प्रचार करेरोज कन आपण ग्रहण करनो। पौलु देवेर खातरेर वासु समनक देखतो र जकोज प्रभुर आज खबर प्रचार करेन दरवाजा निकळन छे। ये खबरेन पौलु ग्रहण करन आचो वळकन छे। देवेर खातिर नई आज खबर प्रचार करेर वासु दरवाजा ओर वासु निकळन रतोई आज खबरेने आड़ो करेवाळ सदा कतराईको छे। देवेर साम र जको विश्वासुलेने दुश्मन वारसेक छे। देव आज खबर प्रचार करेन दरवाजा काढ जना वन कुणी सदा बूर सकेनी, थमाड सकेनी। देव बूरनाक जेर पछे वन कुणी सदा काढ सकेनी कन क जको सत्यने आपण अते ग्रहण करनो। ये हारीमा लकान छ जको वातेउने आपण देखां तो ये वातेउन पौलु लको जना एपेसीमा छ जूं आपण ग्रहण करेवासु। अगडीर कोरिन्थीर उत्तरम 16मो हंसो 10मो हारी। तिमोती आवतो तमा ढें न चमका जूं देखलो, मार नैज वो प्रभुर काम कररो छे। भाईबंदो, अत पौलु केरो जको वाते आचो सामळे के कोरिन्थी शार सारी पापेनज आंग केंद्रम वेन रे। असो शारीमा पौलु येसु देवेर आ सुवांतेर खबर प्रचार करेलारे येसु प्रभुन विश्वास करलेन पवित्रेर नई कतराईकु लोक बदलावणी वे बंचरे छे। हनु बंचरे जको विश्वासुल छे। ये जगेर कुणसी पाप न छिंप जूं बंचरे जको थोड़ासेकेउने पौलु ये हारीमा हरदे कररो छे। अगडिया मुटियार छ जको तिमोतीर कारणे पौलु केरो छे। पौलुने देखताणी पौलुर नई बंचो जको मुटियार ई तिमोती। कोरिन्थी संगमेमा छ जको बल्ला हेवाउने समोर करेर वासु पौलु तिमोतीने अत मेलरो छे। देवेर सेवामा मुटियार छ जको तिमोतीने छेटी न कर जूं, हलको न कर जूं, प्रेमाती ढैं करन ओर वातेउन सामळनो कन पौलु संगमेन लकरो छे। अगडीर कोरिन्थीर उत्तरम 15मो हंसो 11मो हारी। जेर वासे कुणीती वन न कसर लेणो, माढे आईने वन खुशीती रवाना करो। ऊ भाईर साथ सदा आव कन वाट देखरो छूं। भाईबंदो, मस्तीती, गर्राती भरान, बड़ाईती, संगमा छ जको विश्वासुल, मोटियार छ जको, मोटियार उमरीमा छ जको तिमोतीने न कसर ल जूं, आचो प्रेमाती देखणो कन पौलु अत सीख देतो छे। प्रभुर सेवामा रजेने न कसर ल जूं आचो देखणो। पौलु कुन देवेर सेवा कररो छो को, हनुज तिमोती सदा देवेर सेवार कामेमा छ जेर वासे तिमोतीने कसर लिदे कतो पौलुने सदा कसर लिदे जूंज। पौलुने कसरेरो कतो देवेने कसर किद जूंज। जेर वासुज असो पापेमा न पड़ जूं रेणो कन पौलु आंगज उंदीने सीख देरो छे। अगडीर कोरिन्थीर उतरम 16मो हंसो 12मो हारी। भाई अपुल्लोर कारणे वात कांई कतो, ऊ ये भाईर साथ तमाडे जावणो कन म वने घणो नोरा किदो, पण अब आईने वन कांईज खातर छेनी। परसत विय जना ऊ आये। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, कोरिन्थी संगमा छ जको थोड़ासेक विश्वासुल अपुल्लोने देखताणी पौलुने छेटी किदे, छेटी किदे तोई पौलु अपुल्लोने वो संगमेन मेलेने खातर किदो। पौलु अपुल्लो दोई सदा देवेर सेवक वो, देवेर सेवामा दोई भळन छे, भळन सेवा किदे। ये दोईर वच्चे कुणसी कांई फरक छेनी, इंदुर वच्चे कांई रीस रोस छेनी। भाईबंदो, इंदुर वडितीज संगमेमा छ जको थोड़ासेक उंदेर खातर आव जूं आदमी उन देखताणी नाळी वेजायरो वो। कोरिन्थ संगमेर कारणे संगमेर कोशलेर वासु देवेर चेला दोई वेन भळन वाते किदे। अपुल्लो कोरिन्थी संगमेन जाईने वन खातर छेनी कन पौलु मालम करलेन वन मान लिदो, पण जोर बारी कांई किदो कोनी। अगडीर कोरिन्थीर उतरम 16मो हंसो 13मो हारीती 15मो हारी ताणु छ जको ये वाती उन सांभळो। जागन रो, विश्वासीमा ठ्यारन रो, रोषमेती रो, जोरेवाळ वेन रो, तम करो जको काम से प्रेमेती करो। स्तेपनेर घरेवाळ अकया मार अगडीर क्रिस्तुर जन कन देवेर जनन सेवा करेने उंदेर ओज ओपाली दे कन तमेन मालम। भाईबंदो, सामळे की वाते उने कोरिन्थी संगमा छ जको रीस, विभेद, खराब वाते उर कारणे जन जतनती रेन विश्वासीमा काटो रेणो कन पौलु केतो छे। न तो उंदेर आत्मार जीवणीमा कतराई को नासीमा जायरो तपेनी। परचे उने, भौटी उने जीतेर वासु विश्वासुल घट वेन रेणो, विश्वासीमा घट वेन रेणो, क्रिस्तु येसुर कृपामा जोरेती रेणो कन पौलु आचो केतो छे। सेती घणो प्रेमेती रेन सेवा करणो कन कोरिन्थी विश्वासुलने पौलु केतो छे। बड़ाई कर जको ज्ञानीती न र जूं, भळाई कर जको प्रेमाती रेन विश्वासीमा आंग बड़न चालनो कन पौलु उंदना बोधा किदो। विश्वासीर जीवणेमा प्रेमा कन क जको आचो दिखाव करतो रेणो, आचो प्रेमाती रेणो। प्रेमाने वातेमा दिकाळेरो कोनी, कामेमा सदा दिकाळणो। स्तेपनेर घरवाळुर कारणे पौलु ये 15मो हारीमा केतो उंदना मेचलेरो छे। अकया मार अगडीर फळ कतो, अकयामा येज अगडिया रक्षणा पाय जको विश्वासुल, अकयार कटमाळो रक्षणा पायमा आशा दिकाळो। रक्षणा पाय जेर पछे प्रभुने सेवा करेन उंदिन ओज ओपाली दे। देवेर वातेने प्रचार करेरोज कोनी, पवित्र उर आपतीमा सदा मदद करां जूं देवेर विश्वासुल रेणो। देव दिनो जको कृपार वरमीर नईज पवित्र प्रभुन सेवा करणो। अगडी कोरिन्थीर उतरम 16मो हंसो 16मो हारीमा छ जको ये वाते उने आचो सांभळो। जेर वास भाइयो, अस आदमीउने कामेमा मदद करते भावटी करे जको सेने तम नवन रेणो कन तमेन नोरा करू छूं। सामळे की भाईबंदो, देवेर सेवामा आंग बड़न चाल जको देवेर सेवकीउने प्रेम करन उंदेर बोधाउन सांभळणो कन पौलु ये हारीमा केरो छे। अधिकारीमे छ जको पौलुर आचो दलेर ओर वातेमा आपण ग्रहण करेवासु से करेन स्वातंत्र्य रतोई से भळाई करेनी कन क जको सत्यने मालम छ जको पौलु कोरिन्थी संगमेर विश्वासुलने पौलु प्रेमाती नोरा कररो छे। वात मानेन जको छिचापरेर कारणे याडी बाप दिकाळो जको प्रेमाने पौलु अत दिकाळरो छे। अगडी कोरिन्थीर उतरम 16मो हंसो 17, 18 हारी। स्तेपन, फुर्तुनात, अकाईकु कन क जको आय जेर वासे खुशी कररो छूं। तम छुन जो ठालेने ये पूरो करन मार आत्मानन तमार आत्माने सोक दिने, जेर वासे उंदिना मलाजो करो। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, कोरिन्थी संगमे माईती पौलु ढें आय जको तीन विश्वासीर कारणे पौलु लखतो छे। यान कुरिन्थी संगमेर खबरे पौलुन मालम करते रजना संगमेर चाल कुणसो को उज्जी घणो पौलु मालम करलिदो। संगमे माहिती आयोजको ये तीन आदमीर वडिती संगमेर से खबरे मालम करलेन संगमेन दिटो जत्रा खुशी पौलु पारो छे। कुरिन्थी संगमे माहिती आयोजको पवित्र उने मुंडेती मुंडो देखन से कोसलेने मालम करलेन कतराईको खुशीती पौलु छे। सेवार वासु आचो बोजा पड़जेने मलाजो करनो कन सदा पौलु संगमेन केतो छे। अगडीर कोरिन्थीर उतरम 16मो हंसो 19मो हारी। आसियामा छजोको संगीवाळ तमेने नमस्कार केरे छे। अकुला प्रिस्किल्ला कन कजोकोन उंदेर घरेमा छजोको संगीनन प्रभुमा तमेने घण नमस्कार केरे छे। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, पवित्र विश्वासुल एकीती एक आचो वेन रेणो, एकीन एक मालम करलेर काणे, नमस्कार केर काणे आचो रेणो कन पौलु ये हारीमा लकरो छे। अकुला प्रिस्किल्ला कन कजोको ये दोई सदा ग्वार ग्वाणी प्रभुमा विश्वास रकाडन छजोको उंदेर घरेमाज पवित्र संगमेर नई गोळा वेरे छे। एपेसीमा छजोको पवित्र, कोरिन्थी संगमेमा छजोको पवित्र उने नमस्कार केरे छे। पौलु ये उत्तरेमने एपेसी शारीमा रेताणी लको कन ये हारीर वडिती हापणते ग्रहण करले वासु। अगडीर कोरिन्थीर उतरम 16मो हंसो 20मो हारी। ये हारीमा छजोको वाते उन सामळो। भाई भिया से तमेने नमस्कार केरे छे। पवित्रेती चुमन तम एकीन एक नमस्कार करलो। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, पौलु केरो जको सीखवाड़ी कुकन छको सामळे के हनु विश्वासुल रेणो कन पौलुर आशा, देवेरो मोटो आशा। पौलु ये उत्तरेमने लकेरो पूरो करतो ओर नमस्कारेन सदा मालम कररो छे। विश्वासुल, पवित्र, देवेर भक्तिदार, देवेर सेवक कुण रेणो को, उंदेन हापण कुण देखणो को, विश्वासीर वच्चे कसुको जोड़ा, कसुको मतरो रेणो को, पौलु भक्तिदार से खबरी उने आचो कळन आवजु मालम कररो छे। भाईबंदो, विश्वासीओ, तमार विश्वासीमेर जीवणो कुकन छे कन प्रभु ये वक्ते परे देवेरी वाते सामळे जको तमेने सेन सदा पूछरो छे। तमार विश्वासीमेर जीवणेमा, आत्मार जीवणेमा लारे वेगी वतो देवेरी वाते उन सामळे जु तमामा छजोको कमती जोरेने अब्बज ये वक्ते परे मान लेन, समोर कर लेन, पवित्र वेन, आत्मार जीवणेमा आंग बड़न, प्रभुन महिमा जको जीवणो बंचेन कुंतो। वढेर जको सेवक पौलु केरो जको हर एक उत्तरेमने हर एक वाते उन लको। उत्तरेमने लकेरो वेजजेर पच्चे पौलु ओर संतकम मेलेरो हेवा रे। पौलु ये उत्तरेमने लको कन केने ओर संतकमज अधिकारमेर निशान वेताणी छे। सासी छजोको दोस्ती छोड़न जु, प्रेम कर जु, सासी सेवक वेन छजोको हापण सेर दम वेन छजोको प्रेमेर येसुने हापण हर घड़ी प्रेम करते रेणो कन पौलु हरदे कररो छे, कतो मालम कररो छे। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, कुण होतो प्रभुने प्रेम करेनी को, वो से सदा सरापेर हेट छजोको वेताणी छे। कोरिन्थी संगमेमा शरीरमेर नई चालू करते प्रभुर वातेने मानरे कोनी कन पौलु काटो केरो छे। प्रभुमा छजोको डर पवित्र वेन रेणो। कुण वतो प्रभुन प्रेम करेनी को उंदेन सज्जा घालने प्रभु जल्दी फरन आवरो छे। प्रभुन प्रेम करेनी जको विश्वासुल वेन रे सकेनी कुणी सदा। क्रीस्तु येसुमा छजोको पवित्र रूपरे पौलुन छजोको प्रेमा सासी कतराईको मोटो वेताणी छे। वर दल्लेमा पौलु पवित्र उने जतन करलेन संगमेर सेर काणे पौलु बोजाती छे। उंदेमा कसुर रतोई व कसुरने प्रेमाती समोर करतो उंदेने समोर करन आच वाटेमा भक्तिमा चलायने पौलु बोजा पड़न छे। ये बोजार फळ दिमो कोरिन्थीमा हापण से भळताणी सामळा छा। अगडीर कोरिन्थीर उतरम 16मो हांसो 21मो हारीती 24मो हारी ताणु छजोको ये वाते उन वांचरो छुं। आचो सामळो, म पौलु मार हातेती नमस्कार लकरो छुं। कुणीती प्रभुने प्रेम न करतो वो सराप लेलिये। प्रभु चलो आवछे। प्रभु छजोको येसु क्रिस्तुर कृपा तमार साथ रिये। क्रिस्तु येसुर माईर मार प्रेम तमार सेर साथ रेजा। आमीन। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, अतेती अगडीर कोरिन्थीर उत्तरमेर ध्याने वेई जारो छे। फरावजे कार्यक्रमेमा हापण से भळताणी जूनो करारेमा छजोको एज्रा ग्रंथेर ध्यानी उन सामळेन जारे छा। आजेर दाड़ो तोई येसुने तारो देव कन मानलस तो नसीबदार वेची। ये वक्ते परे देवेरी वाते सामळे जको तमेने आजेर दाड़ो करार करेर जको तमार सेर साथ सोपत येसु क्रिस्तुरो कृपा आमे सारेन छलाय। आमीन।